बोल सियावर रामचंद्र की। हर हर। कइसे दाई हो? आज शंकर भगवान के शिवलिंग के स्थापना होहे, तइसे नइ लगत हे मोला तो। कइसे? कोई जयकारा नइ लगाए? हूँ ते हाँ कहे करू भाई। कइसे? जयकारा लगावे त बने लगथे। नइ त हमन चुपे चुपे बोलत हन, अउ एमन मिटिर मिटिर देखत हे, अइसने लगथे। कइसे? त सब झन हाथ उठा के जयकारा लगाहू। कइसे? हर हर, हर हर। बोल सियावर रामचंद्र की। वर्णानामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। यमाश्रितौ हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वर्तन्ते। गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवा। बोल सियावर रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। उमापति महादेव की जय हो। सभापति तुलसीदास की जय हो। राधा कृष्ण भगवान की जय हो। चित्रकूट वाले महाराज की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। जज्बातों को मैं खुद का गुलाम करती हूँ। जी हाँ, अपने जज्बातों को मैं खुद का गुलाम करती हूँ, और जो आए पसंद आपको, मैं वही काम करती हूँ। जिस गुरु ने दी है तालीम मुझे, जी हाँ, जिस गुरु ने दी है शिक्षा मुझे, उस गुरु के श्री चरणों को मैं हृदय से प्रणाम करती हूँ। और मेरे माँ बाप ने दी है शिक्षा मुझे कि आप सबके श्री चरणों को मैं बारंबार प्रणाम करती हूँ, बारंबार प्रणाम करती हूँ। बोल सियावर रामचंद्र की जय हो। छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म बसे ग्राम पेंडरवानी के जम्मो संगवारी मन ला हृदय ले प्रणाम करें। श्रोता समाज के अगाध ज्ञान के सागर ला समेटे बइठे मोर दाई बहिनी मन, ए ज्ञान मंच में बइठे माता कौशल्या, कैकई अउ सुमित्रा, राजा दशरथ समान मोर बड़ी माँ, मोर बड़े पापा मन ला, अउ मोर दाई बाबा मन ला, भगवान राम अउ माता सीता समान मोर भैया भाभी मन ला, अउ ए ज्ञान मंच में विराजमान मोर भैया free fire, PUBG, Instagram, Facebook के चलइया मोर भैया मन ला, अउ दीदी मन ला, cream, powder, lipstick, eyeliner, eyebrow, foundation, एक से एक के क्रीम लगइया मोर दीदी मन ला, अउ मोर संगी जहुरिया मन ला, अउ मोर नान नान भाई बहिनी, नड्डा, पापड़ी, मुरकू, टकाटक, आलू चिप्स खवइया मोर नान नान भाई बहिनी मन ला, अउ ए ज्ञान मंच ला सजइया आदरणीय साउंड ऑपरेटर निखिल भैया जी, अउ जीवन के न अनुभव बटइया संत जन, विप्र जन अउ गुरुजन, अउ मोर दाई बाबा मन ला, आप सबके श्री चरण में श्री राम भजन मानस परिवार, ग्राम पेंडरवानी के नान नान लइका मन डाहर ले सादर प्रणाम हे, सादर प्रणाम हे। आवव, पावन ग्राम पेंडरवानी के जम्मो नर अउ नारी, पइयां परत हूँ चरण कमल के सबके आरी पारी, अउ का सुनहूँ हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। आवव, आप अउ हम सब मिलके राम कथा ला सुने बर पावर में आ जाथन। टावर में नहीं रहिबे ना, त गोठियाए नहीं मिले, बात ह नहीं होय। कइसे? बहुत झन दीदी भैया मन ला देखे हन, रही रही छत में चढ़थे। काबर? टावर नहीं रहय। त मोबाइल में काकरो संग बात करने रहिथे ना, त टावर के जरूरत पड़थे। लेकिन राम कथा ला सुने बर तुंहर मन के मोला पावर के जरूरत हे। काकरो संग मोबाइल में बात करना रहिथे ना, त बिल देना पड़थे, अउ बिना बिल के मोबाइल ला मसक तो भला कइसे आवाज आथे? आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं, उससे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है, कथे। कइसे? त मोबाइल में काकरो संग बात करना रहिथे, त बिल के जरूरत पड़थे, लेकिन राम कथा ला सुने बर तुंहर मन के मोला दिल के जरूरत हे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो, और चले आए हैं हम तो राम कथा के खातिर। बस आप ताली बजाकर आपका आशीर्वाद उपहार में दे दो, उपहार में दे दो, उपहार में दे दो। आज बहुत सौभाग्य के बात हे, बहुत खुशी के बात हे कि पावन ग्राम पेंडरवानी, हमर गांव में श्रीमान कमलेश पटेल अउ मोर चाची पूर्णिमा पटेल के घर में भगवान शंकर के शिवलिंग के स्थापना करे हे। ये बहुत खुशी के बात हे। अउ ये खुशी के अवसर में राम कथा ला केहे बर जात हे, बखान करे बर जात हे। त चलो, ये शुभ अवसर ला करे से पहिली, राम कथा ला बखान करे से पहिली, एक छोट कुन भजन, ओकर बाद आगे के पावन प्रसंग की ओर चलबो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोले गजानंद महाराज की जय। आप सभी भक्तजनों से निवेदन, थोड़ा इही डहर आहू त हम मन ला बने लागे, है ना? तो सभी श्रोता गण भक्तजनों से निवेदन कि आप लोग थोड़ा सामने आ जाइए। बोले सियावर रामचंद्र की जय हो, बोले लंबोदर महाराज की जय हो। हे गजानंद गौरी के ललना, अर्जी हे बारंबार। आके सभा मा पहुँचो देवा, पारत हवं गोहार। रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, अउ विघ्न विनाशन हा। सभा बीच मा पहुँचो देवा, पारत हवं गोहार। नमन हजारों हजार। गौरी के ललना झूलही डोलना, देवा तो नेवता आज। गौरी के ललना झूलही डोलना, देवा तो नेवता आज। आके सभा मा लाज बचा लव, आके सभा मा लाज बचा लव। जय हो जय गणराज, गौरी के ललना। जय हो गजानन, जय हो गजानन। गौरी के ललना झूलही डोलना, देवा तो नेवता आज। गौरी के ललना झूलही डोलना, देवा तो नेवता आज। जय हो। धूप कपूर के आरती लानव, माथ लगावव चंदन। पैया तुम्हर पखारत हावव, बेरी बेरी करव वंदन। पैया तुम्हर पखारत हावव, बेरी बेरी करव वंदन। तुम्हर छोड़ कोनो हरे विघन ला, तुम्हर छोड़ कोनो हरे विघन ला। जय हो जय गणराज, गौरी के ललना। जय हो गजानन, जय हो गजानन। गौरी के ललना, झुलही डोलना, देवा तो नेवता। गौरी के ललना, झुलही डोलना, देवा तो नेवता। जय हो। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तुम्हर करत हौं, देवा सब मोला। अर्चन वंदन तुम्हर करत हौं, देवा सब मोला। तुम्हर छोड़ कोनो हरे विघन ला, तुम्हर छोड़ कोनो हरे विघन ला, जोहत हवय समाज, गौरी के ललना। जय हो गजानन, जय हो गजानन। गौरी के ललना, झुलही डोलना, देवा तो नेवता। गौरी के ललना, झुलही डोलना, देवा तो नेवता। आके सभा मा लाज बचा लव, आके सभा मा लाज बचा लव। जय हो जय गणराज, गौरी के ललना। जय हो गजानन, जय हो गजानन। गौरी के ललना, झुलही डोलना, देवा तो नेवता। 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 बोले गजानन महाराज की जय हो। हेलो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। आप सब मन से निवेदन, इही डाहन आ जाओ न भाई। कइसे? एदे जग सइया हे, घाम होही कहा, एदे जगह। कइसे? इही डाहन आ ना, कनिकाव नहीं डाहन। तभे बोलइया ल घलो बने लगथे, जानेस? हाँ, आ जाओ, इही डाहन आ जाओ, सबो झन आ जाओ। हाँ, ये बात कइसे? बोल सियावर रामचंद्र की जय हो। कपि के ममता पूछ पर, सबहि कहु समुझाई। तेल बोरि पट बाँधि हो राम, पुनि पावक देहु लगाई। आवव, आप अउ हम सब मिलके सुंदरकांड की ओर चलथन। अउ सुंदरकांड का ए? भगवान राम के गला ए। भगवान राम के गला की ओर चलथन कि ए कांड में हनुमान जी महाराज ह लंका गे हे, अउ लंका में जाके लंका के आहुति देथे, लंका ला जलाथे। अउ इही कथा ला आप मन ला परोसे के प्रयास करबो। तेकर पहिली हमर राम कथा ला कहे से पहिली, ए राम कथा हमन ला का सीख देथे? अउ ए राम कथा ला हमन ला का सीखना चाहिए राम कथा से? एकर वास्तविकता का ए? तेला बताए के प्रयास करबो। त विश्व साहित्य के धरोहर काव्य ग्रंथ श्री रामचरित मानस आप अउ हम सबके जीवन बर जीवन दर्शन ग्रंथ आय। अउ गवैया भाषा में कहा जाए ना, त ए कोनो दर्पण ले कम नहीं हे। कइसे? मान लो एक गांव कोई दाई बहिनी मन हा सुबह सुबह उठ जाए अउ कोनो दर्पण कर खड़े हो जाए, "अई टिकली टेरगा गे रे बैरी, सोझिया लेतेंव।" कोन कथे? ओ दर्पण। त हमर चेहरा के जो कमी बताए, ओ कांच के दर्पण हरे, लेकिन हमर चरित्र के जो कमी बताए ना, ओ मानस दर्पण हरे। याद रखना भैया, ए दुनिया में चित्र के नहीं, चरित्र के पूजा होथे, अउ चरण के नहीं, आचरण के पूजा होथे। तेकर सेती ये मानस दर्पण आय। अउ ये कांच के दर्पण मन में काम घलो जगाथे। कइसे? मान लो एक गांव कोई दाई बहिनी मन हा ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले आथे, अउ कोनो दर्पण कर खड़े हो जाए, छाती ठोंक के कही कि ये गांव में मोर ले सुंदर कोनोच नहीं हे। कइसे? ए ब्यूटी पार्लर जवइया मन जानथे भाई। छाती ठोंक के कही भाई कि ये गांव में मोर ले सुंदर कोनोच नहीं हे। त कांच के दर्पण मन में काम जगाथे, लेकिन मानस दर्पण मन में राम जगाथे। तेकर सेती ये मानस दर्पण आय। कइसे? अउ इही कथा ला भइया भगवान शंकर हे तन माता पार्वती ल बताथे। का बताथे? माता पार्वती पूछे लागिस भगवान शंकर ला कि थोकिन सुन तो ले भोला, अब एक ठन बात कतेंव तोला, रिस झन करबे, डर लगथे मोला कथे। भगवान शंकर कथे, ए वो गणेश के दाई, का बात हे तेला बता ना वो। अउ नारी परानी तो हरस, ते झन को झन डर्रा ना वो। जोड़ी बनाए हे भगवान हा सुख दुख ला बांटे बर, अउ ते हा अपन मन के बात मोला बता डर। का बात हे वो पार्वती कथे। माता पार्वती पूछिस कि जे राम के गुण ला ते रात दिन गात रहिथस, अउ राम ह मोर इष्ट देव ए कहिके कहत रहिथस, जेकर कारण ते दुनिया भर के सुख स्वारथ ला त्याग दे हस, सोवत जागत उठत बइठत राम के नाम ला रट ले हस। कइसे? त इही राम ह कोन हरे तेला मोला बने ढंग के बता देतेस कथे। भगवान शंकर कथे, सिरतोन वो, अबला मन के दुख ह तोरेच कर रहिथे, अउ छोटे-छोटे बात ला भरम करत रहिथे। ते सुन कथे, जेन राम के गुण ला मैं रात दिन गात रहिथों, अउ राम ह मोर इष्ट देव ए कहिके कहत रहिथों, जेकर कारण मैं दुनिया भर के सुख स्वारथ ला त्याग दे हूँ, मोर हृदय में निवास करइया इही राम भगवान ए कथे, जे जगत के पालनहार अउ पालन करता ए कथे, जेकर इच्छा के बिना एक पत्ता घलो नइ डोलय, अउ ना चिरई करे ना चिंव, अउ कोनो मानव बोलय। मोर हृदय में निवास करइया इही राम भगवान हरे कथे पार्वती, इही राम भगवान हरे कथे। अउ देखो मैया, हनुमान जी महाराज ह कहाँ गे हे? कहाँ गे हे? अभी बताए रहेंव शुरू में। कहाँ गे हे? हाँ, लंका नगरी गे हे। काबर गे हे? माता सीता के खोज करे बर। माता सीता के खोज करे बर जाथे। हनुमान जी महाराज ह लंका म पहुंच गे। अउ लंका म पहुंच जाथे ना, ए डहान ओ डहान बिकट खोजथे। मंदिर मंदिर प्रति शोभा, देखे जहाँ तहाँ अनगित जोधा। गयो दशानन मंदिर माही, और अति विचित्र कही जात न जाही। मंदिर मंदिर करी जग शोभा, मंदिर मंदिर ला छानथे, एती ओती झांक झांक के देखथे, इहाँ होही का, इहाँ होही का? फेर कहूँ डहान नइ मिले, कहूँ डहान नइ मिले। त जात रहिथे, अउ जात रहिथे, त ओहा एक ठन एकदम अलग से रूम देखथे। लंका में तो राक्षस राक्षस के घर रहिथे ना, लेकिन ओहा इतना सुंदर रूम देखथे, जे रूम के आगू में भगवान राम के धनुष बाण लगे रहिथे। भवन एक पुनि दिख सुहावा, और हरि मंदिर तह भिन्न बनावा। अइसे रूम देखथे, अइसे कमरा देखथे, जे रूम के सामने में भगवान राम के धनुष बाण के चिन्ह लगे रहिथे। हनुमान जी महाराज सोचथे कि लंका हा राक्षस मन के लंका हरे, राक्षस मन के निवास स्थान हरे, ओमे भगवान राम के भक्ति पूजा कोन करत होही? सोचे के बात हे भाई, है नहीं? हमन अइसने आदमी आदमी इंसान के दुनिया में कोनो राक्षस आ जाही, अउ राक्षस मन के अइसने घर अइसे खंडहर असन बड़े जान रही, त हमू मन अकचकाबो नहीं ले बता। कइसे? वहू मन अकचकाही भाई। तब अइसने हनुमान जी महाराज हा अकचका जाथे, देख के अकचका जाथे भाई कि लंका में राक्षस मन के निवास स्थान में, है नहीं भाई, राक्षस मन के निवास स्थान में वह भगवान राम के धनुष बाण ला हेबे, ओकर चित्र हेबे। हनुमान जी महाराज ह सोचथे, क्यों ना मैं नानचिन बन जाऊं, अउ नानचिन बन जाऊं, दरवाजा डहान ले भुलक के अंदर निंग जाऊं। नानचिन रूप धरथे हनुमान जी महाराज ह, अउ नानचिन रूप धरथे अउ अंदर में जाथे, कमरा में जाथे, त रावण के भाई विभीषण जी महाराज अपन शयन कक्ष में सोए रहिथे, अउ सोए रहिथे, वतरिक जान जाग जथे, अउ जाग जथे, राम, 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 राम जपत हे, राम, राम जपत हे। हनुमान जी महाराज सोचथे, इहाँ राम जपइया कोन होही? राम के नाम ला जपत हे, राम जपइया कोन होही? हनुमान जी महाराज हा एक ऋषि मुनि के, एक सन्यासी के रूप धारण कर लेथे, अउ धारण कर लेथे। विभीषण जी महाराज ला पूछथे, "ते कोन हरस भइया? ते कोन हरस? अउ ये लंका में राक्षस मन के घर में ते का करत हस?" कथे। विभीषण जी महाराज कथे, "राक्षस मन के घर तो हरे, राक्षस मन के घर हरे, लेकिन मोर हृदय में, मोर दिल में भगवान राम के निवास स्थान हे, भगवान राम ही सिर्फ," कथे। विभीषण जी महाराज हा तुलसी चौरा रखे रहिथे अपन घर में, अउ तुलसी चौरा रखे रहिथे ना, ओमे राम लिखाय रहिथे, राम, राम लिखाय रहिथे। त रावण पूछथे, "रे विभीषण, तू मेरा नाम ना लिखकर राम का नाम लिखा है, क्यों लिखा है? निकल जा यहाँ से," कथे। विभीषण कथे, "मैं राम के नाम नहीं लिखे हूँ, मैं कोनो राम के नाम नहीं लिखे हूँ, मोर तो भैया अउ भाभी के नाम लिखे हूँ। रा मतलब रावण अउ मा मतलब मंदोदरी। मैं अपन भैया भाभी के नाम लिखे हूँ, त कोनो गलत करे हूँ का?" कथे। तब से वो तुलसी चौरा में राम लिखाय रहिथे। अउ रात दिन पूजा पाठ करे। विभीषण जी महाराज हनुमान जी महाराज ला सुनाथे कि देख भाई, मुंह रहिथे नी, मुंह देखे हो नी, मुंह सब कर हेबे नी, मुंह में दांत रहिथे, अउ दांत रहिथे, अउ कांटा कांटा रहिथे दांत ना, अउ दांत के बीच में जीभ रहिथे। कइसे? जीभ रहिथे नी, जीभ हा कभी भी चबा सकथे हमर मुंह से, दांत से कभी भी चबा सकथे। कइसे? चबा सकथे नी, कभी भी चबा सकथे। विभीषण जी महाराज कहाथे कि अति मुंह में दांत रहिथे अउ दांत के अंदर जीभ रहिथे, वसने हा वो मोर असने हालात हे हनुमान, असने हालात हे कथे। विभीषण जी महाराज पूछथे, "ते कोन हरस? ते कोन हरस? अउ ते काबर ए लंका में आ हस?" कथे। हनुमान जी महाराज पूरा कथा बताथे कि मोला राम हा भेजे हे, राम भेजे हे माता सीता के खोज करे बर कथे। "भैया, ते बता सकथस मोर माता कहाँ हे? ते बता सकथस का मोर माता कहाँ हे?" विभीषण जी महाराज कहाथे, "तोर सीता ला ना, तोर माता सीता ला अशोक वाटिका में जो बगीचा रहिथे, ओ लंका के जो बगीचा हे अशोक वाटिका, उहाँ रखे हे," कथे। हनुमान जी महाराज हा तुरंत चल देथे मोर माता ल देखहूं कहिके। तुरंत चल दिस, अउ तुरंत चल दिस ना, हनुमान जी महाराज हा माता सीता ल देखथे, अउ माता सीता ल देखथे, ओकर आंखी म आंसू निकल जाथे। काबर? माता सीता के शरीर हे ना, एकदम पतला हो जाथे, एकदम पतला जाय रहिथे, एकदम सूख जाय रहिथे माता सीता के शरीर हा। ओकर बाल रहिथे ना, ओकर बाल, हमर बाल में कतिक बाल रहिथे, ओकर बाल ह भगवान शंकर के जटा रहिथे ना, वसने हो जाय रहिथे। माता सीता बिकट रोथे, बिकट रोथे। भगवान हनुमान जी महाराज ह ओला देख के ओकर आँखी में आंसू आ जाथे। अउ आंसू आ जाथे, सोचत हे, माता सीता के सामने में जांव का मैं, ओकर आगू में जांव का? लेकिन वतरिक जान रावण आ जाथे, अउ रावण आ जाथे, सीता ल कहाथे, "बहुविधि बल सीतहि समुझावा, साम दान रह भेद दिखावा, कह रावण सुन सुमुखि सयानी, अउ मंदोदरी आदि सब रानी।" रावण कहाथे, "देख सीता, ते मोर बात ला मान जा, मोर बात ला ते मान जा, मैं तोला कोई दुख नहीं देंव। मंदोदरी आदि जत्ती कस रानी हे ना, तेला तोर दासी बना दूं, ते मोर पत्नी बन जा, मोर बात ला मान ले सीता कथे। माता सीता हा कथे, रे मूर्ख, तुम मेरे को समझाने आया है, तुम मेरे को समझाने आया है। देखना, एक न एक दिन मेरे राम यहाँ आकर जो सत्य है उसको सत्य कर देगा और गलत है उसको गलत कर देगा। लेकिन याद रखना, मैं कभी तेरी नहीं हो सकती, कभी नहीं हो सकती। मेरे राम सूर्य कुल के, सूर्य वंश है और मेरे राम सिर्फ मेरे ही हृदय में रहेगा और कहीं नहीं कथे। ओकर बाद रावण हा ओकर गोठ ला सुनथे, ओकर बात ला सुनथे ना, आग बबूला हो जाथे। जइसे कि जले म नमक छिड़कई गा, आग बबूला हो जाथे। अउ तलवार ला निकालथे अउ मारे ल धरथे, मारे ल धरथे, अतरिक जान। मंदोदरी आगे, मंदोदरी कथे, नहीं, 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 तें अइसे मत कर स्वामी, अइसे मत कर कथे। तें नीति के विरुद्ध मत जा, तें अइसे मत कर। रावण मंदोदरी के बात ला मान गे गा, मान गे, लेकिन रावण सीता ल कथे, सीता देख, तोर कर सिर्फ एक महीना के समय हे, अउ एक महीना के समय हे, तें एक महीना म हाँ नहीं बोलबे ना, तो मृत्यु निश्चित हे कथे। सीता कथे, मैं कभी हाँ नहीं बोल सकूं, मोर सिर्फ राम हे अउ राम ही रही कथे। तेकर बाद चल देथे रावण ह। चल दिस रावण, माता सीता अउ एके झन होगे। एके झन होगे, एकदम रोवत हे, एकदम रोवत हे। राम, आ जा ना राम, आ जा ना राम। इतना झन राक्षस के बीच में मैं हावों, आ जा ना राम, मोला लेग जा राम। माता सीता बिकट रोवत हे, बिकट रोवत हे। हनुमान जी महाराज ह ओकर दुख ला, ओकर पीड़ा ला सहे नहीं सके, सहे नहीं सके। अउ जो अंगूठी दे रहिथे, जब हनुमान जी महाराज ह लंका नगरी जाथे ना माता सीता के खोज करे बर, त अंगूठी दे रहिथे ओला। अउ अंगूठी दे रहिथे, राम भगवान हनुमान जी महाराज ला कथे कि तोला अंगूठी दे हों ना, अंगूठी दे हों तेला सीता ल देबे कथे, ए मोर चिन्हा ए कथे। त हनुमान जी महाराज सोचथे, क्यों ना मैं हा अंगूठी ला नीचे में फेंक देंव अइसे कहिके। हनुमान जी महाराज हा सोचथे अउ ओला फेंक देथे। कहाँ फेंकथे? नीचे में गा, जिहाँ माता सीता बइठे रहिथे, उही जग फेंक देथे। अब फेंक दिस, माता सीता हा बिकट खुश होगे, बिकट खुश होगे। काबर? ए मोर राम के अंगूठी हे, मोर राम के अंगूठी हे, अउ आसपास में भी मोर राम हे कहिके उत्ता धुर्रा उठत हे। आई, ए डहन तो कोई आदमी नहीं दिखे गा, कोनो हा नहीं दिखे। अब ए अंगूठी ल कोन फेंकिस हे? अउ अइसन अंगूठी तो कोई दूसरा ह बना नहीं सके, कोई दूसरा बना नहीं सके, मानव तो रच नहीं सके। ए सिर्फ मोर राम के अंगूठी हो सकथे। त कोन ह रचे होही अंगूठी ला? कोन लाए होही? अइसे कहिके माता सीता सोचत हे। अउ सीता सोचत हे, त कथे माता सीता हा, देख भाई, देख भाई बहिनी हो, जो भी हरो ना, तेमन आगू म आ जाओ। का लुका छुपी वाला खेल करत हो? आगू म आ जाओ अउ बताओ, का परेशानी हे अउ कोन लाए हे एला, अइसे कहिके कहिथे माता सीता हा। अब किहिस हनुमान जी महाराज हा, राम राम राम, राम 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 के रट लगाए। अउ चलो, ओकर बाद में माता सीता का कहिथे, तेला बताए से पहिली एक छोट कुन भजन, ओकर बाद राम कथा के पावन प्रसंग के चलबो। बोल सियावर रामचंद्र की।